रुक, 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 तैयार रहिबे। एकदम जल्दी करबे। रुक, रुक, रुक। ए टुरी, रुक, रुक। रोगहा नहीं तो। हेलो। ए जी, ए ननकी टुरी ला हमर धनेश भगा के लेगत हे। रुक, तोर साले मैं बतात हँव अभी। हेलो। अबे तोर बाप से बात करा। अरे बाप नहीं, बेटा से बात कर, बता का होगे? अबे तोर हिम्मत कैसे होइस मोर बेटी ल भगाए के? अरे मोर छोड़, तोर कैसे हिम्मत होइस एकर शादी करे के, वो भी मोर से बिना पूछे, आय? एक बार मिल ले सारा, तब बतात हँव तोला। अरे तैं का मोला बताबे, मैं तोला बताहूँ। सुन, तोर टुरी ल मैं भगाए हँव तोर घर से, बस स्टैंड जाहूँ, बस स्टैंड ले जाहूँ डोंगरगढ़, अउ उहाँ शादी करके आहूँ तोर घर, अउ तोरे आशीर्वाद लूहूँ, समझ गेस ना? हाँ, चल रख अभी भैया, बस स्टैंड। चल बैठ ना। चल जाबो डोंगरगढ़। अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया, देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख। ए, बस स्टैंड कतेक दूरी होगे साला अभी तक? पापा। माफ कर दे, माफ कर दे, माफ।